सुन मोर बात, हमन छत्तीसगढ़िया हन, भले शरीर म खून कम हो जाए, फेर जीते के जुनून कम नहीं होना चाहिए। देख, जिंदगी म दिक्कत चाहे कतको बड़े हो, घबराबे झन। अरे, हमन छत्तीसगढ़िया हन, बड़े बड़े दिक्कत ला बासी म बोर के खा लेथन। मंजिल कतको दुरिहा हो, रद्दा कतको खराब हो, फरक नहीं पड़े मोला। अरे, मैं छत्तीसगढ़िया हूँ, जीते बिना रुकहूँ नहीं साले ला। छत्तीसगढ़िया आदमी ला कभू घमंड झन देखाबे रे, काबर के जो धान बो सकत हे, वो तोर घमंड के धनिया घलो बो सकत हे। जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, बहुत दुख होवत हे कि आप मन ला बताते हुए कि हमर छॉलीवुड के एक ऐसे सितारा, एक ऐसे कलाकार के निधन हो गए हे सड़क दुर्घटना म। और बहुत झन दर्शक मन ला, जिन मन लगातार सोशल मीडिया म हव, वो मन ला कुछ ना कुछ मतलब जानकारी हो गए होही कि हमर छत्तीसगढ़ के एक सितारा, एक निर्देशक, एक अच्छा कलाकार हमर छॉलीवुड खो दे हे, हमर छत्तीसगढ़ खो दे हे, बिलासपुर ह खो दे हे। मैं बात करत हूँ अनुपम भार्गव जी, जे ह फिल्म एक्टर, डायरेक्टर, रेडियो जॉकी, मतलब एक प्रकार के, का बोलथे, ऑलराउंडर कलाकार कहा जाए तो रहिस ओह, और एक अच्छा इंसान रहिस हे। काली जुहर 28 तारीख के एक सड़क दुर्घटना म ओखर देहांत हो गे। और ये घटना बिलासपुर से रायपुर आए के दौरान एक सरगांव गांव है, सरगांव के पास में ही कार कोई गाड़ी के साथ में टक्कर खा गे, जेखर से अनुपम भार्गव जी ला बहुत गंभीर चोट आए रहिस हे और हॉस्पिटल ले जाते वक्त शायद वो दम तोड़ दिस, ऐसे कुछ कहना है। साथ म मिसेस ओखर रहिस हवय, भाभी जी ह, और वोला भी बहुत सारा चोट लगे, लेकिन वो ह अभी खतरा के निशान से, मतलब खतरा से बाहर है। वो बहुत ज़्यादा गंभीर चोट नहीं लगे ओला। तो ये घटना कल के घटे है, लेकिन जानकारी मोला रात के 10, 10:30 बजे के आसपास पता चलिस। तो मैं खुद बहुत ज़्यादा शॉकिंग में रहा, मतलब समझ नहीं पात रहे कि ऐसे कैसे हो गए ये सब चीज़। और रात समझ में नहीं आइस, ओखर बाद फिर मैं बोले, यार, कुछ अगर अपडेट देना है, लोगन ला अगर बताना है या ओखर प्रति, ओखर जो पवित्र आत्मा है, ओखर शांति के लिए कुछ अगर हमर सीजी नरेश परिवार के तरफ से अगर एक अगर विनम्र श्रद्धांजलि अगर हो जाए, अगर श्रद्धांजलि दिया जाए, ऐसे सोच के मैं ये वीडियो आप तक लेके आया हूँ। और कुछ छोटे से ओखर बारे में आप मन ला बताहूँ। वीडियो लंबा हो सकत है, तो बिल्कुल आप मन थोड़ा सा सुन लो ये वीडियो ला, और भेजना चाहो ककरो पास तो भेज भी दो। अभी ओखर उम्र सिर्फ 36 साल लगभग रहिस हे। 1987 के जन्म हे, 7/12/1987 के जन्म हे और 36 साल के रहिस अभी। और फिल्म भी बहुत सारा फिल्म बना है। और अगर ओकर शुरुआती अगर दौर से थोड़ा सा आप मन ला बताना चाहूँ मैं, तो एफएम रेडियो से वह शुरुआत करे रहिस हवय। एफएम रेडियो में एज अ जॉकी, एफएम का बोलते हैं, रेडियो जॉकी के तौर पे। और 2008 में वो शुरुआत करिस हवय, 94.3 माई एफएम में रेडियो जॉकी के स्टार्ट करिस हवय, काम चालू करिस हे, काम बूता चालू करिस हे। और ओखर बाद 2011 में फिर 95 एफएम में आगे, रायपुर में आ गिस हे। 95 एफएम रायपुर जब होइस, तो वहाँ पे ऐसे ओखर आना होइस हे। 2013 से लेके 2015 तक फिर से वो माई एफएम में बिलासपुर में चले गए। और ओखर बाद फिर 2015 के बाद 2016 में वो पहली फिल्म बनाइस। 2016 में पहली फिल्म बनाइस, जेकर नाम रहिस हे मिशन छत्तीसगढ़। मिशन छत्तीसगढ़ 2016 में बनाइस एज ए डायरेक्टर में, और फिल्म में काम भी शायद करे, वो फिल्म तो मैं नहीं देखे हूँ। तो 2016 में ये फिल्म बनाइस हे और 2017 में फिर वो फिल्म बनाइस हवय तीन ठन भोकवा। तीन ठन भोकवा से सबसे ज़्यादा ओला नाम और ख्याति मिलिस हे, काबर कि ओमा एज ए कॉमेडियन वो उभर के आइस हवय। और जेमा एक कैरेक्टर रहिस हे, कैरेक्टर ला, जेन ला आज भी लोग याद करथे और हमेशा हमेशा के लिए याद करही वो कैरेक्टर ला। वो कैरेक्टर के नाम ह ऐसे हे कि तीन सरनेम ला मिला के बनाए हे। अब बहुत झन जो जानने वाला हे, जिन मन ह नाम ला सुनथे शर्मा सिंह बघेल करके, तो ध्यान नहीं देवे कतको झन मन ह। बड़े बड़े डायरेक्टर, प्रोड्यूसर या फिर जो भी हे, सब ये मन ओला ध्यान नहीं दे कि ये मा सरनेम मिले हे करके। एक दिन अचानक खाटी मितान कृष्णा अनुज के ओकर जो प्रेस कॉन्फ्रेंस रहिस हे, तो अब गे हन, तो वो समय एक कोई हे जेन पूछिस हे कि शर्मा सिंह बघेल है क्या करके, तो वो उही समय वो चीज के खुलासा करिस कि शर्मा सिंह बघेल, तीन सरनेम हे, तीनों सरनेम ला नाम एक बना के एक कॉमेडियन के नाम दे हे, शर्मा सिंह बघेल नाम रखे अपन। तो वो तीन ठन भोकवा से ये नाम रखिस हे और तीन ठन भोकवा में फिर एक और ओखर जो डायलॉग रहिस हे शर्मा सिंह बघेल, मोर नाम हे शर्मा सिंह बघेल, मैं परसदा गांव के निवासी हूँ, सरपंच के लौंडा मोर दोस्त हे। ऐसे टाइप के जो ओखर डायलॉग हे, जो ओखर बार बार बोलना होथे, तो कहीं ना कहीं एक रुतबा बनथे ओखर कि यार, हाँ भाई, ओखर जान पहचान होही, इस टाइप के कुछ ओमा कैरेक्टर में हे और कॉमेडी फनी टाइप के हे। तो तीन ठो भोकवा में ये शुरुआत करिस, ओखर बाद कंटिन्यू फिर फिल्म बनाते गिस, ओखर बाद फिर आपके तीन ठन भोकवा के बाद कौन सा फिल्म याद नहीं आथे, लेकिन ओखर बाद टिकट टू छॉलीवुड बनाइस, हमर फैमिली नंबर वन बनाइस हवय, भोकवा रिटर्न बनाइस हवय, रजनी बनाइस हवय, साथी रे बनाइस हवय, जिमी कांदा जो अभी लगे हवय, और आपके the toxin करके रहिस एक फिल्म, शॉर्ट फिल्म शायद कुछ हे, वेब सीरीज, और हाँ, the sanitiser के नाम से एक वेब सीरीज रहिस हे, शक्ति फिल्म बनाइस हवय। ऐसे बहुत सारा फिल्म हे जेन मन म as a director, lead hero भी काम करिस हवय। और कैरियर बस चलते रहिस हे और अभी उम्र ही का रहिस हे, 36 उम्र कतेक होथे आज के डेट पे, और ऐसे चले जाना, ऐसे साथ छोड़ के चले जाना बहुत ही, मतलब, बहुत दुखदाई हे। घर परिवार मन ला सब दुखदाई हे, साथ ही साथ इंडस्ट्री में भी, इंडस्ट्री वाले मन ला भी बहुत दुख हे सबला। सब ऐसे उम्र कितना होथे भाई, 35 साल आदमी, 50, 60, 70 साल जीथे, ओखर बाद जाथे तो बोलथे कि चल आदमी के जीवन पुर गे करके, लेकिन ऐसे चले जाना मतलब बहुत ज़्यादा तकलीफ हे, घर परिवार सब ला तकलीफ हे, और जो जानने पहचानने वाला मन हे वो मन ला भी तकलीफ हे। तो हमर सीजी नरेश परिवार की तरफ से अनुपम सर ला बहुत शत शत नमन हे और भगवान ओखर पवित्र आत्मा ला शांति दे, सदगति प्रदान करे और जहाँ भी रहे भगवान ओला संगवारी हो, ओखर इंस्टाग्राम आईडी में हमन वीडियो देखते रहिथन बहुत सारा, बहुत झन मन रील वील भी बनाते रहिथे और ओखर जो डायलॉग्स अगैरा वगैरा हे वो मन में आप जाहू तो एक डायलॉग हे, सबसे अच्छा डायलॉग आप मन सुनहू तो आप मन भी ले याद आ जाही। धनिया घमंड। कैसे मारा बे? छत्तीसगढ़िया आदमी ला कभू घमंड झन देखाबे रे, काबर के जो धान बो सकत हे, वो तोर घमंड के धनिया घलो बो सकत हे। कैसे मारा बे? ऐसे मारा। कैसे मारा बे? ऐसे मारा। ऐसे मारा। ऐसे। सुन बे परदेसिया, छत्तीसगढ़ म रहि के अगर छत्तीसगढ़िया आदमी पर हाथ उठाएस ना, तो तोर हाथ के 36 टुकड़ा करके छत्तीसगढ़ म 36 जगह गाड़ देहूं, समझे? कतका पैसा होइस भाई? 200 रुपया भैया। दे साले। ये अभी पिक्चर ओखर जो आहे जिमी कांदा, वो ह गजेंद्र श्रीवास्तव फिल्म में डले हवय। और एक गिल्ली डंडा वाले भी कार्यक्रम एपिसोड बना रहिस, वो भी अच्छा खासा चले हे। और सुन मोर बात, हमन छत्तीसगढ़िया हन, भले शरीर में खून कम हो जाए, फेर जीते के जुनून कम नहीं होना चाहिए। देख, जिनगी म दिक्कत चाहे कतको बड़े हो, घबराबे झन। अरे हमन छत्तीसगढ़िया हन, बड़े बड़े दिक्कत ला बासी म बोर के खा लेथन। डायलॉग्स भैया मन के जो है बहुत मोटिवेशनल, जो इंस्टाग्राम में बनाया और फेसबुक में डाला है, और बहुत अच्छा डांस भी करे है। एक कोरोना काल के बाद में जब अपन बॉडी वेट ला कम करिस, तेकर बाद एक ओकर डांस वाले वीडियो आए सब है। तो पहली बार एज अ ओकर डांस वाला देखे रहेन हमन ह कि इतना अच्छा डांस भी कर लेथे करके। तो वही जो मैं सबसे पहले बोले कि मल्टी टैलेंटेड कलाकार रहिस हवय, चाहे एक्टिंग करना हो, डायरेक्शन करना हो, बातचीत करना हो, सब चीज़ में सर्वगुण संपन्न। लेकिन ऊपर वाले ल कुछ और मंजूर रहिस। खुद से छोटे महसूस करवाथे, बोर के खा लेथन। अगर कोई तोला खुद से छोटे महसूस करवाथे, तो करावन दे, तोर का जाथे। अरे तै छत्तीसगढ़िया हस, एकेच बात याद रखबे, वक्त सबके आथे, समझे? समझे? अपन दिमाग ऊपर अतका घमंड झन कर रे, काबर के तोर पास जतका दिमाग है ना, ओतका तो मोर रोजेच खराब हो जाथे। दिमाग है ना, मैं बात बात में मजाक करथंव, फेर एकर ये मतलब नो हे कि तैं मोला मजाक में लेबे। मंजिल कतको दुरिहा हो, रद्दा कतको खराब हो, फरक नहीं पड़े मोला। अरे मैं छत्तीसगढ़िया हंव, जीते बिना रुकहूं नहीं साले ला। एक बात ला हमेशा याद रखे रहिबे, छत्तीसगढ़िया हन, तभे तो सबले बढ़िया हन। अगर आसमान वाला से तोर रिश्ता मजबूत है ना, तो ये जमीन वाला मन तोर कुछ नहीं बिगाड़ सके। जय भोलेनाथ। तो संगवारी हो, ये सब ओखर जो मोटिवेशनल जो वीडियो है वो इंस्टाग्राम में है। ओखर एक फिल्म जो आहे वो ह गजेंद्र श्रीवास्तव फिल्म प्रोडक्शन के ओखर बैनर तले ओमा डले हुए है। तो ये सब अब सिर्फ याद में संजो के रह गए हैं मात्र, और जो भी याद है, जो भी याद के लिए बचे है, ओखर जो याद है वो हमेशा याद आही, याद मेमोरेबल रही। और आज 29 तारीख के ओखर अंतिम संस्कार बिलासपुर के सरकंडा, वो जो शमशान घाट है, वहाँ पे होवत हे। तो आप मन अगर आसपास के हो या फिर यहाँ से भी जाना चाहत हो रायपुर से, तो बिल्कुल बिलासपुर के सरकंडा जो शमशान घाट है, वहाँ पे पहुँच के ओखर अंतिम संस्कार में शामिल हो सकत हो। और ये वीडियो डलते तक तकरीबन हो सकथे कि अंतिम संस्कार भी हो सकत हे, काबर कि अभी जब मैं वीडियो शूट करत हूँ तो तकरीबन 8:30, 8:40 के आसपास है और वीडियो डलते एक आध घंटा कम से कम और लगही। तो हमर सीजी नरेश परिवार के तरफ से सबो जनता, दीदी, भाई, बहनी मन के सबके तरफ से एक विनम्र श्रद्धांजलि है अनुपम सर ला, कि ओकर पवित्र आत्मा ला शांति प्रदान करे भगवान और सदगति प्रदान करे, अपन शरण में ले। बस यही प्रार्थना है। बस आप मन अतका दूर ले वीडियो देखे और ओकर बर धन्यवाद। जय जोहार।